बने रहो, हमन अपन हीरोइन हीरो सबसे मिलाबो संगवारी हो। तो चलथन हमन मीटअप के ओर, अउ हमर ओमे भी आ गए स्टाइलो हा, ओकर बाद हमन मिलाबो आप ला हमर हीरोइन दीक्षा जायसवाल जी से, अउ पिक्चर एक्टर, डायरेक्टर, प्रोड्यूसर सबसे आप मन ला बातचीत कराबो। Hello, checking. Hello. 15 राजा तक के गहना था डबे। देख सकते हो संगवारी हो, हमारे सुपरस्टार मन भैया आ गए हैं। और जैसे देखा तो अपन ह भारी स्मार्ट लगत भैया। तो देख सकते हो मन भैया है। अब हमन चलबो अभी जहाँ होने वाला फैन मीटअप। तो चलो, तो मैं आप मन ला दिखाता हूँ अंदर के माहौल। अब भैया तो आ गए हैं, अभी थोड़ा देर मगर आही हो ना, बात कर रहे थे। चल तो आ जा। हाँ, तो चलो संगवारी हो, हमन आ गए हैं मनोज वर्मा कृत पिक्चर सुकवा के ग्रैंड मीटअप में संगवारी हो। तो मैं आप मन ला दिखाता हूँ अंदर के माहौल। चल आ जा सुकवा। बारातियों का स्वागत करत भैया, तुम देख सकते हो साथ में है अभी फिलहाल ओमे भैया पूरा पब्लिक। संगवारी हो, देख सकते हो आप मन पूरा पिक्चर के स्टार कास्ट एक साथ नजर आता मन ला। गोलू पिक्चर ले, फोटो क्लिक कर, फोटो, फोटो। कम ऑन, थोड़ा माहौल बनाओ, शोर मचाओ, छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया, सबले बढ़िया। जिंदाबाद। चलो, स्वागत करते हैं, अभिवादन करते हैं हमारा सेलिब्रिटी फन के। गरिमा, माइक का जरूरत। रेडी? रेडी? रेडी। हुंकारू मिलना चाहिए। बिल्कुल। ए, अरे, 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 भाई रे। अरे, यमुना नदी के तीर मा भैया, हावे कदम के रुखवा रे। यमुना नदी के तीर मा भैया, हावे कदम के रुखवा रे। और 10 जनवरी के पूरा छत्तीसगढ़। संगवारी हो, सबको जना के है और देख सकते हो आप मन, अब हमन जाबो। ललित भैया के बहुत बहुत अभिवादन, स्वागत करत हन। जैसे हमन बैनर के नाम बतायन, गजेंद्र श्रीवास्तव प्रोडक्शन नंबर 9 में धमाका होवइया हे। इन सिनेमास 10 जनवरी 2025 के रिलीज होवइया हे। हमर स्टार कास्ट मन तो आप मन जानत हो, कोई परिचय के जरूरत नहीं है। सुपरस्टार, सुपर एक्ट्रेस हमर दोनों साथ हे, सुपर एक्टर हे तो सुपर एक्ट्रेस घलो धमाल करत हे। मन कुरैशी, ओमी भाई बर जेन मन कॉमेडी के धमाका करत हे, वो धमाल मिली ओमी स्टाइलो, बढ़िया ताली होना चाहिए। पप्पू भैया धमाल मचात हे, पप्पू जी बर जोरदार जोरदार ताली पप्पू चंद्राकर जी बर होना चाहिए। और हाँ, सुलेंद्र भैया उड़ान बैठे हे और धमाल करत हे। संग में संग मा ओमकार भैया बर बने जोरदार ताली, एकदम स्टाइल देखो, देवानंद के याद दिलात हे, है ना? और संग मा राजू भैया, कति गिसे? राजू शर्मा जी चल दिस कहाँ बे? ललित निषाद जी। ललित निषाद जी बर जोरदार ताली होना चाहिए। हमर पिक्चर के जेन कलाकार मन नहीं आ पाए, तहु मन के हमन स्वागत अभिवादन करत हन। पुष्पेंद्र भैया के नाम ले छापो, हेमलाल भैया, पप्पू चंद्राकर जी, सेवक भैया दांत पीरा के मारे थोड़ा भी व्यस्त चलत हे, हावे लेकिन संग मा संतोष निषाद भैया, बोचकू भैया, शीतल शर्मा जी, विनय अम्बस जी, रेशमा जैन जी, क्रांति दीक्षित, क्रांति नहीं मचात अभी कहाँ गे, मनोज जोशी जी, राजू शर्मा जी, विक्रम राज जी, अंजलि चौहान जी, उपासना वैष्णव जी, सुमित्रा साहू जी, फोटोग्राफर है फिल्म के चंदन दीप जी। चंदन भैया की उपस्थिति थोड़ा टाइम में होही, ऐसे लगत हे। डीओपी संदीप सेन जी, जेन मन भूलन दी मेज के हमर कैमरा के सुपर धमाल करइया रहिस हे। म्यूजिक के बात करथन, जेन कर्णप्रिय सुंदर सुघर गीत जेन बनाए हे सुनील सोनी जी। सुनील भैया जल्दी अवइया हे, फोन हो गए हे संगीतकार के रूप में। वीएफएक्स के बात करन, प्रवीर दास ए पिक्चर में सुघर वीएफएक्स इस्तेमाल करे हे। गीतकार के रूप में सुनील सोनी जी, ओमकार चौहान जी, मनोज भैया। मोर बात बस थोड़ कोनो बाचे, फिर हम ऑफिशियल चलबो। रानी के फुंदरा गाना के कौन कौन अभी अलग-अलग बात हो जाती है। तो हमेशा बेचारे श्रीवास्तव जी पूरे फिल्म में कहीं पे भी कोई टोका टाकी नहीं, बहुत बहुत कंफर्टेबल और बहुत क्यूट इंसान। जैसे आप मन देखा तो मुस्कुरात रहिथे पूरे टाइम। मैं ला फिरोज खान बोलता हूँ तो बोलते हैं, "मोर धर्म ला चेंज कर देबे।" तो मैं बोला था, "फिरोज खान श्रीवास्तव।" फिल्म जे चालू होए रहिस हे, त आज ले 10 साल पहली ये बैठे बाजू मोर ललित कुमार निषाद, ये स्टूडियो में आए रहिस, मोर स्टूडियो में रिकॉर्डिंग करे बर, रिकॉर्डिंग करे बर आए रहिस हे। मैं निकलत रहेंव स्टूडियो ले, तो मोला पीछे से आवाज दिस कि "भैया 1 मिनट, मोला एक कहानी सुनाना है आप ला।" मैं बोला, "भाई अभी नहीं सुनूं यार, अभी बहुत काम, दूसरा काम है।" "भैया छोटे से कहानी सुन ले, बहुत अलग ढंग के कहानी, सुनबे, सुनबे," ऐसे। तो मैं बोला, "ले सुना यार," ऐसे जूता पहनत पहनत ऐसे बोले वाला, "ले पिक्चर बनाहूं," करत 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 अतेक 10 साल बाद ये पिक्चर बने हे। तो जब लिख डाले हो, सब हो गए। अब अचानक एक दिन वो रजिस्टर मिलिस मोला, अब मैं एला खोजत रहेंव, ये टुरा कहाँ गायब हो गए कहानी ल बता के। काबर के मोला नाम देना ही देना है भाई, चाहे ते 10 पन्ने कहानी सुना, चाहे 5 पन्ने कहानी सुना, अगर तोर कंसेप्ट ला मैं लेवत हूँ तो वो कहानी तोर होही। तो एकर बर मैं एला ढूंढे हूँ, रजिस्टर में एकर नाम दू ठन ललित कुमार निषाद मिलिस मोला और दू ठन मोबाइल नंबर मिलिस। तो मोबाइल नंबर में लगाओं तो कोई ललिता निषाद उठाए ओला। "मैं चांपा ले बोलत हूँ," बोले। मैं बोला, "ललिता निषाद नहीं भाई," बोला, "ललित निषाद से बात करना है।" तो बोले, "नहीं, मैं ललिता निषाद बोलत हूँ, मैं ललित निषाद ला नहीं जानों।" बोले, "काकर नंबर देख चल रही?" ओला काटे हूँ। दूसरा नंबर लगाया तो बोले, "एकर रिचार्ज खत्म हो गए है।" तो बोला, "100 रुपये से रिचार्ज करे।" रिचार्ज करके फोन लगाया, घंटी जाए, ओला कोई उठाबे नहीं करे। 8-10 दिन लगाए, ओकर बाद फिर बोलिस, "वो एकर रिचार्ज करे के जरूरत है," कहिके। मैं बोला, "हटा, नहीं करों रिचार्ज।" अब ये बात हो गया, मतलब ढूंढत ढूंढत एती पिक्चर हमन कर डाले हन, शूट हो गए रहिस पिक्चर, तभो ले मोर खोज जारी रहिस हे। ओकर बाद एक फोन आइस मोला छुरा से, "एक ठन कहानी आप ला सुनाना है भैया।" मैं बोला, "रात कन फोन करबे भाई, अभी नहीं सुन सकूं।" रात के 8 बजे ओकर फिर फोन आइस, "मैं वो फलाना फलाना बेटा बोलत हूँ छुरा ले, मोला आपके नंबर ललित कुमार निषाद जी ह दे हे।" से भी है भैया, अमन भैया, और डायरेक्टर मन से भी है। जैसे कि अभी ट्रेंड चलत परेतिन के, जैसे आप मन स्त्री पिक्चर के बात करे हो, तो ये चीज ला हमन पहली काबर नहीं करन? मतलब जैसे कि अभी ट्रेंड चलत है परेतिन के, भूत प्रेत के पिक्चर, हाँ, तो ये चीज ला हमन पहली काबर वो नहीं कर पान? हेलो, देखो, ये पिक्चर कोई स्त्री से प्रभावित नहीं है। जी। मैं फिर से बोलत हूँ आप मन ला, कई आदमी मन लिखे हैं कि स्त्री के रीमेक बनात हो का ऐसे। तो काबर ऐसे दिमाग में रखथो यार, काकरो रीमेक बनाबो हमन। दूसर चीज ये है, जैसे स्टोरी मिलिस मोला। जी। अब ये 10 साल से मोर दिमाग में घूमत हे, वो टाइम पे तो स्त्री के अता पता नहीं रहिस। हाँ। नहीं, वही बोल रहा। अभी बनाए के मतलब ऐसे नहीं है कि अभी बनाए हैं। जी। ओकर स्टोरी जब खुलथे, जब ओकर ऊपर में पटकथा लिखे जाथे, जी। तो पटकथा लिखे में बहुत समय लगथे। तो 10 साल से प्रयास चलत रहिथे ओकर लिखे के। तो मैं जब चेंज करे हूँ मैं, वो 10 पन्ने के कहानी ले 2.5 घंटा के पिक्चर बनाना बहुत कठिन काम है। जी सर। वो लिखत लिखत समय लगथे। और ऐसे कहीं से ऐसे नहीं है कि परेतिन, मतलब वो स्त्री चल गे तेखर पाए के हमन एला बनात हन। वो स्त्री के पहली ले स्टोरी के ऊपर में काम चलत रहिस हे, और जब जेकर नियत रहिथे ना, मतलब जी। नियति रहिथे, वो टाइम पे ही वो पिक्चर बनही। तो बिल्कुल सही बात सर, वो मैं बोलत रहूँ, जैसे कि अभी हमर साउथ से कांतारा आइस हे, ओकर बाद एकदम से ट्रेंड सेट हो गए कि अपन ला कल्चरल पिक्चर बनाना, अपन ट्रेडिशनल पिक्चर। नहीं, ओकर पहली भूलन बना चुके रहे हूँ। नहीं, वो कल्चर देखे पिक्चर के ऊपर। हाँ, हाँ, हमारे वही यहाँ के बोला। कल्चर ला दिखाए रहे। एकदम से फिर हाइप हो गया। हाँ। वहाँ, हाँ, वहाँ से मतलब कल्चर, हमारे यहाँ के कल्चर और अलग ढंग के समानांतर सिनेमा के शुरुआत हो सकते हो। हाँ। तो वहाँ से एक अलग ढंग के पिक्चर बनाए के कोशिश करे। जी। तो वैसे अलग ढंग के पिक्चर ही हुए। जी। एला मैं फिर बोलत हूँ आप ला, ये हॉरर नहीं है, स्त्री हॉरर नहीं है। स्त्री हॉरर है पिक्चर, ये हॉरर पिक्चर नो है। अभिनेता जैसे कि मन भैया, आपसे भी एक सवाल है, जैसे कि डायरेक्टर मन हा या स्टोरी राइटर मन हा, जैसे कि स्टोरी अपना नैरेट करथे, तो आप मन भी कोई डायरेक्टर या प्रोड्यूसर से ऐसे कोई स्टोरी डिमांड नहीं करो जो यूनिक रहा है, ऐसे टाइप से आप मन के कि मैं नया करते हूँ कुछ दूसरा हटके ऐसे करके, आप मन की डिमांड नहीं है? नहीं, हमन नहीं। मतलब आप मन ला जैसे डायरेक्टर ही के बोलही, ओकर बाद ही आप मन हा ये यूनिकनेस ला स्टोरी पकड़थो आप मन ऐसे। मैं अपन बारे में बता सकता हूँ। मैं हमेशा ये सोचता हूँ कि जो डायरेक्टर होथे या जो राइटर होथे, ओला मोर से कहीं ज्यादा नॉलेज है। ना, वो सही और मैं अभी अतना बड़े नहीं होए हूँ कि मैं ओकर मन से डिमांड करूँ कि ये, काबर कि ओकर गारंटी मोला लेना पड़ी कि फिल्म चली। हाँ, सही बात। है ना? और गारंटी हमन छत्तीसगढ़ में ले नहीं सकते, का चली, का नहीं चली। चलना हो तो कुछ भी चल जाता, नहीं चलना हो तो अच्छा अच्छा फिल्म मन नहीं चले। तो अभी हमारे यहाँ पर अभी वो समय नहीं आया जी। ठीक है सर, धन्यवाद। पानी पी। नमस्कार। पानी सिरा गे, ओकर पूरा पानी सिरा गे। अब वो बोलिस कि भैया फिर से जाए लगी। तो मैं बोला, यार, ये ऐसे में कैसे होही? हमन शूटिंग रात में हमन खड़े हैं यहाँ पे, पूरा पाइप मारत मारत और ठंड में पूरा भीग गए रहे, मतलब हाथ पैर ये वो सब पूरा ठंडा पड़ गए नीचे। ओकर बाद भी चलत रहिस। अब मैं बोला, भैया जा फिर से भर के लेकर के आ। ओकर गाड़ी स्टार्ट नहीं होइस, वो जगह से हिलबे नहीं करिस गाड़ी, वो फंसे रहिस कम से कम 3 दिन वहीं के वहीं, चालू नहीं होइस इंजन। अब पानी कहाँ से लाबो? तब फिर पंप बुलवाए ना, दुनिया भर के पंप ला बुलवाए, बाजू तालाब रहिस, तालाब में डाले ना, फिर बारिश कराए कोशिश करे। तो ये जो मतलब हमारे यहाँ गरिमा जैसे बोलत रहिस हे कि बहुत सीखना बचा है अभी, तो वो हमारे यहाँ पे थोड़ा सुविधा के जेन कमी हो जाथे ना, ओकर चक्कर में आपके बजट में जब आप पिक्चर बनाना शुरू करते हो, वीएफएक्स के बात करते हो जब आप, तो वीएफएक्स अब आपके आदत पड़े हुए स्त्री के वीएफएक्स देखेंगे या हॉलीवुड के पिक्चर के वीएफएक्स देखेंगे, ओकर बाद जब आप यहाँ के वीएफएक्स देखो तो आपला अंतर दिखही, काबर के ओतका बजट नहीं रहा है। तो ये सारे परेशानी जेन है, जब आप कुछ अलग ढंग के कंसेप्ट करे के कोशिश करते हो, अलग ढंग के शूट करे के कोशिश करते हो, तो वहां पर बहुत जगह पे आपके फाइनेंशियल कंडीशन जो है वो आकर के सामने खड़े हो जाए। लगाए बर लगा दिए, वो 20 करोड़ बोलबे, 20 करोड़ लगा दिए, निकाले के का गारंटी? तो ये सारी चीजें जो है ना, ये कहीं ना कहीं हमर फिल्म के लाइन में आगे बढ़े में कहीं ना कहीं रुकावट करथे। दूसरा चीज, जैसे अलग ढंग के पिक्चर बनाए के बात करथन हमन, हमेशा हमारे यहाँ के दर्शक मन लिखते हैं कि भैया वही प्रेम कहानी में पिक्चर बना दो। अलग ढंग के जब आप पिक्चर बनाहू तो ओकर गारंटी नहीं रहा है कि पिक्चर के पैसा निकलही कि नहीं निकलही। तो आप ला कमर्शियल टच दे ला पड़थे। हालांकि भूलन भी कमर्शियल मूवी रहिस हे, ऐसे देखो तो आप पूरा हंसी मजाक मस्ती, लेकिन हीरो हीरोइन नहीं रहिन हे, डांस नहीं रहिन हे, गाना नहीं रहिन हे वैसे ढंग के, तो वो चीज आम पब्लिक ला अट्रैक्ट नहीं करे। ये पिक्चर में वो सब है। और जेन परेशानी है, बाकी और तो विशेष कोई ऐसे परेशानी नहीं होइस। वहाँ के पूरे गांव वाला मन हमन ला बहुत सपोर्ट करिन हे, पूरा पूरा गांव आकर के खड़े रहा है। रात बेरात हमन बुलाएन, वो मतलब क्राउड बर बुलाएन, सब चीज पर आए, वो मन बहुत अच्छे से सपोर्ट कर, घर के कपड़ा दे दिन, घर दे दिन, मतलब हर प्रकार के सपोर्ट रहिस हे वहाँ। तो ये एक बहुत अच्छा बात हमर छत्तीसगढ़ बर है कि जतका फिल्म जहाँ पे भी जाओ आप बनाए बर, तो वहाँ पर आप ला भरपूर सपोर्ट मिलथे। एकर बर हमर छत्तीसगढ़िया मन बर सलाम। हमर पिक्चर में परतिन परतिन कथो 70% रोमांटिक है, रोमांस है, कॉमेडी है। मन हावे, दीक्षा हावे और रोमांस के बात नहीं हो तो ऐसे हो ही नहीं सके। ये पिक्चर में, हर एक पिक्चर में हीरोइन के बेटी अमीर रही, है ना, हीरो के बाप जो है बहुत अमीर रही। तो ये में ऐसे नहीं है, ये में अलग तरीके से रोमांस है। अगर रोमांस पिक्चर देखो, सुकम देखो, ये में अलग तरीके से रोमांस है। कैसे हीरोइन के साथ कैसे ओकर मन के रोमांस है, एक चटपटा रोमांस है। और दूसरा बात, अगर एक फिल्म में एक कॉमेडियन रहते हैं तो अतका हल्ला हो जाते हैं। हमर में तो पाँच-पाँच छह-छह कॉमेडियन है एक संग, तमाशा है। संजय महानंद, पप्पू चंद्राकर, हेमलाल, सेवक यादव, ओंकार सिंह, बोचकू, एक साथ जब रही तो सोच कतका कॉमेडी, कॉमेडी भी जबरदस्त है, रोमांस भी जबरदस्त है। अब ये भूत प्रेत एक तड़का है, एक रोमांच पैदा करत हे पिक्चर ला, लेकिन कहानी में जो रोमांच है, रोमांटिक सीन है, आप मन के गाना भी आए ना तो जितना भी आप सुने हो सब रोमांटिक है। पुलेन भैया।